सूप पिए सासू मुंह धो ले मुंह पर हाथ और मुंह पर हाथ भिजे लो। अब पीटी गुड़िया जाके हाथ धोआ तो वहाँ धो के आता हाथ। मुंह तनी कम धोआ बुढ़ा रे दूसरा कपड़ा लेके सब भिजा देल बा है ना। आ सफा बनाइ दिन्छु मामा सँग जानी। बाबु के बन्नी आलू उठ ना सब जमा में पूछ लो सब आज नहीं ए सूख जाई झड़ जाई आज ना रे आलू इसके आ हमर कुबेर जी मुंह में लागल बा आव ना।